राम सा, शर्मिला मारवाड़ी रसोई चैनल में आपरो भळे एक बार स्वागत है। आज मैं थाने इण वीडियो रे मांयने इण तपती धूप रे मांयने कच्ची केरी रो मीठो अचार बणावणो एक तरीको बता रियो जी। मैंने काची केरी ने गाजरा कसे ज्यूं कस दियो और विने एनी धोळा कपड़ा रे मांयने घालन विनो पूरो खट्टापन रो पाणी निकाल दियो। और गुदो होयो। अभी इने गुदा रे मांयने शक्कर घालां। 2 किला केरी ली जी मूं, इतो सो गुदो निकलियो। तो मैं आ केरी रो गुदो नाप लियो, आधा किलो है तो आधा किलो ऊपर शक्कर ने खाओ। जो केरी रो खट्टो खट्टो पाणी हो वो निकल गयो। हमें जितनी केरी ही उणूं 25 ग्राम शक्कर घाली नाखणी, क्योंकि थोड़ो घणो खाटो पाणी रह गयो होई तो मांयने वो शक्कर मीठो बण जाई। काजू, दाखा, इलायची पाउडर। ने गैस रे माथे हमें शक्कर री चाशनी बणाणी, जब तक इने हिंजोणो पड़ी। काजू दाखा नाख दी, शक्कर री चाशनी बण गई है, इलायची पाउडर नाख दी। बण गयो केरी रो मीठो अचार। इने हमें ठंडो कर, ठंडो कर अन पछे इने फ्रिज में रखा।